प्रदेश म बाढ़त जात हे ब्लैक फंगस के मामला। प्रदेश म अब तक 259 मरीज के पुष्टि। अब तक 16 मरीज मन के इलाज के दौरान होइस मौत। दुर्ग जिला म सबले जादा 67 मरीज आइस आगू। एती रायपुर म 48, बिलासपुर म 33, रायगढ़ म 21, राजनांदगांव म 16 अउ जांजगीर चांपा म 14 मरीज मन के होए हे पुष्टि। प्रदेश म मिलिस 999 नवा कोरोना संक्रमित मरीज। स्वास्थ्य विभाग द्वारा जारी मेडिकल बुलेटिन अनुसार बीते 24 घंटा म 1909 मरीज होइन स्वस्थ। उहें, दूसर कती 24 घंटा म 25 मरीज मन के उपचार के दौरान होइस मौत। प्रदेश म अब तक 13,217 कोरोना संक्रमित मरीज के हो चुके हे मौत। बिलासपुर अंचल के सबले बड़े आस्था के केंद्र रतनपुर सिद्ध शक्तिपीठ मां महामाया मंदिर के कपाट एक बार फेर खुलिस दर्शनार्थी मन बर। 56 दिन बाद मंदिर ल खोले गइस श्रद्धालु मन के दर्शन बर। बिहनिया 7 ले संझा 6 बजे तक श्रद्धालु मन माता के कर सकही दर्शन। बिलासपुर म इंसानियत के बेरहम चेहरा आइस आघू। एक ट्रैक्टर चालक जानबूझ के सड़क म बइठे गर्भवती गाय ल ट्रैक्टर ले कुचलत सीसीटीवी म होइस कैद। मामला आगू आए के बाद आरोपी ट्रैक्टर चालक ल पुलिस करिस गिरफ्तार। सरकंडा थाना क्षेत्र के हे मामला। भिलाई शहर ले दिल दहला देहे वाला खबर आहे आघू। एक ऑटो रिक्शा चालक के ट्रक के चपेट म आए ले होइस दर्दनाक मौत। मिले जानकारी अनुसार भिलाई के शारदा चौक कना ट्रक ले ओवरटेक करे के दौरान ट्रक के चपेट म आइस ऑटो रिक्शा चालक। ट्रक युवक के मुड़ी ल पीसत हुए बाढ़िस आघू अउ युवक के मौका म ही होइस मौत। शव ल पोस्टमार्टम बर भेजवाइस पुलिस। मुख्यमंत्री भूपेश बघेल के मासिक रेडियो वार्ता लोकवाणी के 18वीं कड़ी के 13 जून इतवार के होही प्रसारण। सीएम लोकवाणी म ए दारी राजीव गांधी किसान न्याय योजना के विस्तार ऊपर प्रदेशवासी मन ले करही बातचीत। छत्तीसगढ़ स्थित आकाशवाणी के सब्बो केंद्र, एफएम रेडियो अउ क्षेत्रीय समाचार चैनल मन म बिहनिया 10:30 बजे ले 11 बजे तक होही लोकवाणी के प्रसारण। जांजगीर के अड़भाड़ ले 20 किलोमीटर दूरिहा डीबी पावर प्लांट के राखड़ ले निकाले गइस एक महीना पहिली लापता होए 20 बछर युवक के लाश। ये मामला म पुलिस अभी कुछु भी कहे बर नइ हे तैयार। सूत्र के मानिन त पुलिस ए मामला म आरोपी ल कर लेहे हे गिरफ्तार। अउ ये भी बताए जाथे के आरोपी के निशानदेही म शव ल कर लिए गए बरामद। हालांकि ये संबंध म पुलिस द्वारा प्रेस वार्ता करे जाए के मिलत हे जानकारी। राजधानी निवासी गूगल कंपनी के महिला मैनेजर के घर दिन दहाड़े लाखों के चोरी के मामला आइस आघू। बता दन के लालगंगा के पाछू रहइया महिला मैनेजर के ऑफिस ले घर पहुंचे म टूटे मिलिस घर के पाछू के ताला। महिला के शिकायत म गोलबाजार थाना पुलिस अज्ञात चोर मन के खिलाफ कर लिए हे अपराध दर्ज। पुलिस अनुसार चोर अलमारी टोर के हीरा अउ प्लेटिनम जड़ी तीन सोना के अंगूठी चेन समेत 1.5 लाख ले ज्यादा के कीमती जेवर लेके होइस फरार। मामला दर्ज कर अज्ञात आरोपी मन के तलाश म जुटिस पुलिस। राजधानी के एम्स म लाश ले कर लेहे गइस जेवरात के चोरी। कोरोना संक्रमण के इलाज बर महिला ल एम्स म कराए गए रहिस भर्ती। महिला के बेटा कर्मचारी ऊपर लगाइस चोरी के आरोप, थाना म दर्ज कराइस शिकायत। सूरजपुर के नमतगिरी रोड नदिया म नहाए गए चार संगी मन पानी के तेज धार म बोहाइन। दू मासूम ल ग्रामीण मन बचा लिहिन, फेर दू नाबालिग नोनी मन के हो गइस मौत। गोताखोर मन नोनी मन के शव ल पानी ले निकालिस बाहिर। 16 जून ले छत्तीसगढ़ म खुल सकत हे स्कूल। स्कूल शिक्षा मंत्री कहिस के अगर कोरोना संक्रमण ल लेके हालत ठीक रही, त प्रदेश म 16 जून ले खोले जा सकत हे स्कूल। शिक्षा मंत्री प्रेमसाय टेकाम द्वारा 16 जून ले स्कूल खोले जाए के संभावना वाले बयान ऊपर विपक्ष के नेता धरमलाल कौशिक करिस पलटवार। कहिस, मैं ही नइ, स्वास्थ्य मंत्री घलो नइ हे एखर ले सहमत। बाढ़त महंगाई के विरोध म छत्तीसगढ़ कांग्रेस द्वारा प्रदेश भर म धरना प्रदर्शन करे गइस। उहें, पीसीसी चीफ मोहन मरकाम अउ यूथ कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष पूर्णचंद कोको पाढ़ी के आह्वान म गौरेला पेंड्रा मरवाही जिला म युवा कांग्रेस ह धरना दिहिस। युवा कांग्रेस के जिलाध्यक्ष अमन शर्मा कार्यकर्ता अउ पदाधिकारी मन संग अपन घर के बाहिर अनोखा अंदाज म करिस प्रदर्शन, जेमा गैस सिलेंडर अउ तेल के डिब्बा आघू रख मोदी सरकार के खिलाफ नाराबाजी करत दिहिन धरना। त उहें, युवा कांग्रेस के कार्यकर्ता अपन-अपन घर के आघू कोरोना गाइडलाइन के पालन करत दिहिन धरना। धमतरी के अर्जुनी थाना क्षेत्र के अछोटा पुल म होइस दर्दनाक सड़क हादसा। ट्रैक्टर के टक्कर ले बाइक सवार महिला के मौका म ही होइस मौत। उहें, बाइक चालक युवक गंभीर रूप ले होइस घायल, जेला इलाज बर जिला अस्पताल म कराए गए हे भर्ती। ट्रैक्टर ल जब्त कर आघू के कार्रवाई करत हे पुलिस। राजनांदगांव जिला के नवा कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ह राजनांदगांव जिला 29वां कलेक्टर के रूप म करिस कार्यभार ग्रहण। निवर्तमान कलेक्टर टोपेश्वर वर्मा द्वारा जिला के नवा कलेक्टर ला सौंपिस कार्यभार। कलेक्टर तारण प्रकाश सिन्हा ह 2012 बैच के आय आईएएस अधिकारी। उहें, निवर्तमान कलेक्टर टोपेश्वर वर्मा ला परिवहन अउ खाद्य विभाग म बनाए गए सचिव। कोरोना संक्रमण ले बचाव अउ नियंत्रण के तहत राज्य सरकार द्वारा आगामी आदेश तक जम्मो स्कूल मन ल बंद रखे के निर्देश करे गए हे जारी, जेमा मध्यान्ह भोजन प्रावधान के अंतर्गत बिलासपुर के रतनपुर करहियापारा स्थित बालक प्राथमिक शाला बाबूहाट संकुल केंद्र म 40 दिन के सूखा राशन के अंतर्गत चावल, दाल, तेल, अचार, नमक अउ बड़ी कक्षा पहली ले पांचवी तक के लइका मन ल करे गइस वितरण। ए दौरान स्कूल के शिक्षक, शिक्षिका के अलावा वार्ड पार्षद हकीम मोहम्मद के हाथ ले करवाए गइस राशन वितरण। सुकमा जिला म एक व्यक्ति कना मिलिस नोट ले भरे बैग। घोर नक्सल प्रभावित क्षेत्र म बैग म मिले नोट के जखीरा ले इलाका म फैलिस सनसनी। नोट ल लेके तरह-तरह के लगाए जाथे कयास। एती नोट के बैग के संग पकड़ाए व्यक्ति खुद ल वन विभाग के बतात हे कर्मचारी। जानकारी के मुताबिक, सुकमा के कांकेर लंका क्षेत्र म ये नोट ले भरे मिले हे बैग। दरअसल, हर दिन कांकेर लंका के इलाका म चलत हे चेकिंग। सीआरपीएफ के टीम करत रहिस वाहन चेकिंग। ये दौरान जवान मन देखिस एक संदिग्ध बाइक। सीआरपीएफ के जवान मन जब बाइक रोक के तलाशी लिहिन, त नोट ले भरे मिलिस बैग। जेसीसीजे रायपुर संभाग अध्यक्ष जितेंद्र बंजारे लगवाइस वैक्सीन, साथे साथ भाटापारा विधानसभा के सब्बो झन ल करिस अपील, कहिस सब ल लगवाना हे वैक्सीन। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।